सावरिया सावरी सावरिया ए कन्हैया कन्हैया हो ए कन्हैया हो ए कन्हैया मोरे सावरिया सा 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 ध्यान देवे के बाद निकेश बाबा ए मुना अनीस हो सतेंद्र बाबू दीवाना जी से सुने के मिलल है जब डाली के फूलवा हाथ में बा कागज के बना के का हो तनी से छुआवनी हनु तो अभी को तनी मोती ठीक भइल हां तनी उकित खुलल ह तनी से उकित खुलल है कितना निमन गीत गौला है तो कहल जाला कि जे जैसन चलेला ओइसन चले के चाही जे जैसे रहेला ओइसन रहे के चाही आ दुधारो गाय के ला तनी से सहे के चाही ए मालिक सुनबे कनी हनिकर चुटकीला बारे दीवाना जी बा कहते रहे कि गैया के दूध पापा पीते हैं और मैया का दूध पापा नहीं पीते हैं। ए अनीस ऐसा ऐसा ब्यास के खूब ढेला उपाट के आ ढेला में दौड़ा के लाठी से मार मारी ओई में बौरा दी लेकिन मुना हो एगो गीत बड़ी सुंदर हमरो मन पर गई कब माई के गीत रहल कहल जाला निकेश बाबा कि माँ की दुआएं कभी टाली नहीं जाती माँ की दुआएं कभी टाली नहीं जाती माँ की बददुआएं कभी खाली नहीं जाती एक माँ निकेश बाबा एक माँ 5 बेटों को पाल देती है बर्तन मांज कर लेकिन 5 बेटों से एक माँ पाली नहीं जाती निकेश बाबा बड़ी सुंदर एगो गीत रहल कि माई के ममता अरे केतना बनिर्मल धन हो माई कि माई के ममता अरे केतना बनिर्मल कि जवना में सागर न समाई रे निकेश बाबा कि माई के ममता कितना है निर्मल जवना में सागर न समाई रे माई दूधवा के निक न दियाई धन हो रे माई तहरा दूध के कार जाई केहू से न दियाई बना दियाई तो कहे के बाद निकेश बाबू कि माई के ममता समाई रे माई दूधवा कनी न दियाई रे माई दूधवा कनी न दियाई निकेश बाबा ओ माई अपना पेट में बेटा के ईटा खानी लेके ढोवेले रे माई
आऊ है बेटा ए निकेश बाबा जब सियान हो जाला तो अपना माई के तेज देता है कलयुग में भैया। जौना के माई 9 महीना ढोली पोसली पलली आऊ है बेटा सियान होके जौन महतारी अपन सुंदर चेहरा त्याग देली एगो बेटा खातिर आऊ है बेटा एगो सुंदर स्त्री पाके अपना माई के त्याग देता। लेकिन दीवाना जी जपन जापानी कहले का नवरे महीना माई गर्भ में रखलू बबुआ के कैलू जवान। ए मोरा नवरे महीना माई गर्भ में रखलू बबुआ के कैलू जवान। माई हर एक जगह भाड़ा भाखेली कि हे काली माई हे ब्रह्म बाबा हमरा बेटा हो जाई। ब्रह्म बाबा से कहली कि रवा के लड्डू चढ़ाए, काली माई से कहली कि हम रवा के चुनरी चढ़ाए। लेकिन वो है बेटा एबरा लोग के भुला जाता, माई बाप के भुला जाता। काहे खातिर भाड़ा भखली बाझिन के नामवा हमर पुतई है। बाझिन के नामवा हमर पुतई है। खुशी भइली बबुआ के पाई रे माई। दीवाना जी ध्यान दीजिए इधर कि दूधवा कनी नदिया दूधवा कनी नदिया बाबू भाव लागल का माई ऐसा चीज है कि अपना बेटा के सुखल बिछौना पर सुतावेली है निकेश बाबा आ खुदे अपने भीजल पर सुत जाली। देखिए माई के ममता कितना बढ़िया है। ए अनीस गरमी आ सर्दी चाहे बरसत पानी रखली छाती से लगाई। देखिए हमने के नियम का बा बड़ा बबुआ ससुराई जाए तो कहले कि अम्मा जी ए अम्मा जी आ देखी अपना माई के बबुआ कहले कि माई रे तनी एक लोटा पानी दे। आ वह ससुराई जाए तो कहले कि अम्मा जी एक लोटा पानी दी। धन हरे माई रे कहला में भी कितना प्यार बा सतेंद्र बाबू। उहे माई जब बेटा के रवाई सुनेली तो धावल चली आवेली। खाली बेटा कहला कि माँ माई तो धावल चली आवेली। तो कहे के का बा गरमी आ सर्दी चाहे बरसत पानी रखली छाती से लगाई। ये निकेश बाबा आगा के थोरिया तेरी के दौड़ली। दीवाना जी है ने ताकि तनी है ने मुड़ी मत लुकवाई।
कि आगा के थोरिया तेरी के दौड़ली सुनली जब बबुआ के रोवाई रे माई। आगा के थोरिया तेर के दौड़ली सुनली जब बबुआ के रोवाई। जब लड़का कहले कि माई तब माई आगा के अपन खाना छोड़ के बबुआ के गोदी में उठा ले ली। दीवाना जी ध्यान दी हो कि आगा के थोरिया तेरी के दौड़ली सुनली जब बबुआ के रोवाई रे माई। अनिस बाबू कि दूधवा के नींद न दिया रे माई दूधवा के नीक न दिया अनिस बाबू ओ हमाई के लोग अनाथ आश्रम में भेज देता धनी हरे बेटा। लेकिन वो नहीं खे जानत कि ससुइयों के सास मिले या पतोहियों के पतोह मिले आ बेटों के बेटा मिले। यही से माई के सेवा करे के बाका। दुनिया के मालिक भगवान श्री रामचंद्र प्रातः काल उठे रघुनाथा माता पिता गुरु ना वही माथा। तबे नु मुन्ना बाबू पुरुषोत्तम कहा गई वहाँ के। यही से हमनियों के माई बाप के सेवा करे के बा कहे के का बा। लेकिन कलयुग के बेटा लोग ए बड़ा माई के सेवा नहीं खे करत। लेकिन कहे के का बा निकेश बाबा भइल जवान तब सब भूल गइल घरवा में अइली जब लोगाई। अनिस हो भइला जवान तब सब भूल गइल घरवा में अइली जब लोगाई। कहे के का अनिस बाबू दीवाना जी ध्यान दी हो कि मैं हरी के संगवा माई रे माई कि दूधवा के नीक न दिया कि मैं हरी के संगवा अरे घूमे होई दीवानवा कि अरे मोड़ई में डोह के माई रे निकेश बाबा कि दूधवा के नीक न दिया